शानदार प्रस्तुति। एक टागे छे लौला लानावा एक टागे छे लौला लानावा बनवा बीच खेलई रहोगे मां कैसन छौ विधि के विधानवा कैसन छौ विधि के विधानवा बनवा बीच बजनिया रोबोगे मां एक टाग छे लौला लानावा बनवा बीच खेलई रहोगे मां बनवा बीच बजनिया रोबोगे मां कैसन छौ विधि के विधानवा कैसन छौ विधि के विधानवा बनवा बीच बजनिया रोबोगे मां एक टाग छे लौला लानावा बनवा बीच खेलई रहोगे मां बनवा बीच खेलई रहोगे मां आप अभी सुन रहे हैं विराट म्यूजिक की शानदार प्रस्तुति। राइटर पंकज राकेश रंजन राजेश करे छौ तोहरिया बनवा बीच बजनिया रोबोगे मां कैसन छौ विधि के विधानवा कैसन छौ विधि के विधानवा बनवा बीच बजनिया रोबोगे मां एक टाग छे लौला लानावा बनवा बीच खेलई रहोगे मां। विराट म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो यमुना नगर जगाधरी।